खातिर कन्या बने खातिर हमरा के दिहले बहरू अचनिया दोसरा के राजी बारू बने खातिर कन्या हलताटे मारवा मोटिया कोड़ाई रे बोलना रे पागला अब कहाँ जाई रे बोलना रे पागला अब कहाँ जाई रे बोलना रे पगली अब कहाँ जाई रे बोलना रे पागला। म्यूजिक बाय डीजे उमेश, म्यूजिक बाय डीजे उमेश, शुकीपुर कहाँ जाई रे बोलना रे पगली तोहरा खातिर अब हम तो तरसनी उससे ज्यादा रोले बानी जितना की हंसनी जितना की हंसनी हाँ तोहरा खातिर अब हम तो तरसनी उससे ज्यादा रोले बानी जितना की हंसनी जितना की हंसनी करताटे मनवा जोहर किनी खाई रे बोलना रे पागला अब कहाँ जाए रे बोलना रे पागला अब कहाँ जाए रे बोलना रे पागली अब कहाँ जाए रे। राजधानी रिकॉर्डिंग स्टूडियो बेलबत्तिया। म्यूजिक बाय डीजे उमेश, म्यूजिक बाय डीजे उमेश, शुकीपुर कहाँ जाए रे बोलना रे पगली अब तुझसे प्यार करी तोहर सैया इहे सोची सोची हमारा आवता रोइया इहे सोची सोची हमारा आवता रोइया अब तुझसे प्यार करी तोहर सैया इहे सोची सोची हमारा आवता रोइया आवता रोइया। राहुल राजधानी और राइटर मनोज भाई रे बोलना रे पागला हम कहाँ जाए रे बोलना रे पागला।